खाली पेट सुते से का फायदा होला। आदमी के सुते से कम 4 से 5 घंटा पहले आपन खाना खा लेबे के चाही। मतलब अगर रउआ रात के 11 बजे सुतत बानी त रउआ शाम के 6 बजे से 7 बजे के बीच आपन रात के खाना खा लेले होखब। रात में खाली पेट सुतल कई तरीका से फायदेमंद हो सकता, जैसे कि एक ही आपके ग्रोथ हार्मोन के संतुलन बनावे में मदद करेला, जवन की आपके हड्डी अवुरी मांसपेशी के मजबूत राखेला। एकरा अलावे इ बच्चा के लंबाई बढ़े में भी मदद करेला। जब हमनी के रात में खाली पेट सुतेनी जाता हमनी के पाचन तंत्र के ठीक से काम करे खातिर पर्याप्त समय मिलेला। अवुरी एकरा से शरीर से विषैला पदार्थ अवुरी क्षतिग्रस्त कोशिका के बाहर निकल जाला, जवना से नया प्रतिरक्षा कोशिका के निर्माण होखेला, अवुरी प्रतिरक्षा बढ़ जाला। 3 खाली पेट सुतल BDNF मस्तिष्क से निकलल न्यूरोट्रोफिक कारक नाम के प्रोटीन के रात में बेहतर काम करे में मदद करेला, जवना से तेज याददाश्त अवुरी दिमाग स्वस्थ होखेला। 4 सुते से 4 से 5 घंटा पहले खाना खइला से इंसुलिन प्रतिरोध अवुरी डायबिटीज से बचाव हो सकता, काहे कि जब खाना कम होखेला त इंसुलिन के उत्पादन कम होखेला, जवना से इंसुलिन के संवेदनशीलता बढ़ जाला। 5 खाली पेट सुते से भी वजन घट सकता, काहे कि शरीर उपवास के दौरान ऊर्जा बनावे खातिर संग्रहित वसा अवुरी ग्लूकोज के इस्तेमाल करेला, जवन की शरीर के इलाका में चर्बी के अवुरी जमाव से बचावेला। अवुरी एकरा से दिल के बीमारी के खतरा भी कम हो जाला। अगर रौरा सचू लागत बा कि तब बिना कुछ खैले नींद नइखे आवत त स्वस्थ विकल्प के तलाश करी, जैसे कि खीरा, गाजर, सूखा फल।